रेमावती। हाँ नाथ जी। कदी कदी मेरो इयां जी करे जाणे मैं मॉडलिंग करण लाग जाऊं। हाँ, मॉडलिंग के होवे नाथा? मतलब, चीज आवे कोई, बींगे ऊपर फोटो छपेड़ी हुवे, बनियान पर, कुर्ता टी शर्टां पर। हाँ, तो बीने बा फोटो छपेड़ी हुवे नी, बीने कहे स्टिल एड। बा मॉडल ही करे। कई बार ये एड आया करे नी है, मसूरी मसूरी करना है कोई, फलाणा पाइप ले लियो, फलाणा आ टूंटी ले लियो, तो बा जका, मतलब फिल्मां में आ जाए आदमी, ए, इन्नू, इन्नू, इन्नू देख, इयां गौर ऊं देख, मैं अजय देवगन कोनी लागूं के तने? इन्नू इयां देखे जणा इयां ऋतिक रोशन वाली फीलिंग कोनी आवे के तने? कानां पर ना देख रेमावती, कान तो मेरा इयां आमिर खान बरगा है। ये मॉडलिंग में कदी कदी जी करे ना, मैं कर ल्यूं मॉडलिंग। एक बार मैं उत्तराखंड की पहाड़ियां हूँ गड़गड़ गुम्बा की जड़ ले आयो नी। हाँ, बाने थोड़ी धूप दे दी हल्की सी। दे दे। अर अलेठी मलेठी ल्या के रखेड़ी है, गलेठी भी ल्या के रखेड़ी है। बाने थोड़ी थोड़ी कूट लई, पीस लई, शाम ने आपां दवाई तैयार कर ल्यां। इतने में वो काको बचीड़नाथ डेरे में आयो है, कोनी आयो? वो काको बचीड़नाथ आ जी नी, जणा बीं कनूं और एक दो नुस्खा लेके नी, आपां बढ़िया तीन चार दवाई तैयार करांगा। मैं कहूँ ऑनलाइन बेच्या करांगा आपां। ठीक है नाथ जी। ओ मोबाइल आयो है, इंगो फायदो तो उठावां। ओ मने गिफ्ट कर्यो, वो आपणा धर्मेंद्र कोनी के? है नाथ जी, धर्मेंद्र फिल्म आळो के? अरे फिल्म आळो क्या मी, धर्मेंद्र मोची कोनी के, जको विधायक लागेड़ो है जयपुर। अच्छा। हाँ, वो जयपुर में आयो तो ना, मेरे खातर वो फोन ले आयो, कहे, "रूपनाथ, तू ई पर लाइव वीडियो करे कर।" मेरा तकड़ो बेली है वो, ई धर्म भाई बरगो ही है। अला, फोन ही आ गयो। महावीर को है, चौधरी को, धर्म भाई को। हेलो। हाँ चौधरी, जय गुरु गोरखनाथ। मैं कहूँ कृपा, रंग लाग रिया बस। अरे के पूछे चौधरी, मैं कहूँ चार दूनी आठ, आठ दूनी 16 हो रही है। हाँ, बहुत बढ़िया। अच्छा, अच्छा। मैं कहूँ गुरु गोरखनाथ की माया है, सब काम एकदम धनाधन, रेमावती छम छम नचदी फिरे, दिल गार्डन गार्डन हो रहा है। अरे रूपनाथ, यार एक दिक्कत आ रही है यार। अरे तेरे यार कोई ना कोई फांटो फंसेड़ो ही रहे। चल चौधरी, तेरी समस्या खत्म होगी, तैं रूपनाथ ने फोन कर दियो नी। हाँ, बस मैं कहूँ सारी समस्या को आखिरी इलाज रूपनाथ। अरे चौधरी टेंशन ना ले, तू काल डेरे में आ। हाँ चल, मैं बठे ही आऊँ डेरे में, फिर बताऊँ तने। चौधरी, तू आ गयो न, मैं कहूँ आज डेरे में रंग लाग जाएगा यार। आज के प्रोग्राम है? प्रोग्राम की कोनी, मैं मिलण खातर बुलायो हूँ। ए देखो, ए म्हारे काको बचीड़नाथ है। अच्छा, बड़ो नाम सुण्यो थारो। हाँ, ओ म्हारे काको बचीड़नाथ है, ओ सारा हूँ सीनियर है। तो जांगो ही नाम लेकर है सारे दिन। हाँ, ए म्हाने बड़ो गुर ज्ञान दे। अच्छा, अच्छा। काका बचीड़नाथ। हाँ बेटा। बड़ो ज्ञान दियो है म्हाने। भाई, अच्छो ही करियो, मैं तो अच्छी तरह। अब तेरी जरूरत कोनी, मर जा काका। ना भाई, अभी अरे तो यार, इसा का मजाक करां मैं। बुजुर्गां को काम ज्ञान देणो ही हो। हाँ, ए म्हारे डेरे का प्रधान है। अच्छा, अच्छा। ढूंकड़नाथ। प्रधान जी। मैं कहूँ आंगो बड़ो नाम है चौधरी, जड़ी बूटी है नी, मैं आ ढूंकड़नाथ कनूं सीख्यो हूँ। मैं भी बात करूँ उत्तराखंड की पहाड़ियां हूँ जाके ल्याऊँ जड़ी बूटी। अच्छा, ए म्हारे दादो गुरु है। बहुत बढ़िया बात है। आजा, आजा चौधरी, मैं और मिलाऊं। ए म्हारा बालक है सारा डेरे का। अच्छा। हाँ, ए देखो, ए म्हारा बुग चुग का कलाकार है, बड़ा तकड़ा। राम राम। पूरे इंडिया में जाए पार्टी, हरिनाथ पार्टी है नी। सारा राजा बन रहा है यार। राजा, मैं कहूँ पूछो ही ना। ए म्हारे प्रधान जी है डेरे का। हाँ, हाँ, प्रधान जी दिखे नी, न्यारी ड्रेस में। न्यारी ड्रेस। सुण्यो कोनी के कबूतर जा, जा, जा। हाँ, हाँ। वो आ पर ही बणेड़ो है गाणो। अरे चौधरी, हाँ? आदमी मैं ही फिल्मी हूँ। फिल्मी तो है। वा देख डिश लाग रही है आपणे। लगा ली के? हाँ, अच्छा, ते तू जद टेलीविजन देखे, डिश के माखर आगे नाचे नी हेमा मालिनी। हाँ, हाँ। म्हारे डिश पर ही नाचे है चौधरी। अरे वाह रे वाह, रूपनाथ। ए म्हारे गुरुजी है नी, ए बड़ा पुराना, बड़ा सीनियर है मुकेश नाथ। यार, आंगी मैं वीडियो देखी, या नाड़ लावे, या करके, है नी? मैं वही है क्या? ए फिल्टर पाड़ दे चौधरी नाचे जना। आं कनूं ही सीख्यो होगे फिल्टर पाड़नो। हाँ, तकड़ो काम है आंगो। ए म्हारे बुग चुग का प्लेयर है। राम राम भाई सारा। बड़ो मैं कहूँ, आ बड़ी तकड़ी, तकड़ी, थोड़ी सी खड़काई, खड़काई थोड़ी चौधरी ने दिखाई। अरे यार, ले, कमाल है यार। हैं? और चौधरी कंप्यूटराइज कोनी मामलो। ए, आप इन्हें बना के, क्रिएट करके पूरे इंडिया में आ जावे कल्चर म्हारे, इटली ताईं बाजे। ए, गुरुजी, एक खड़काओ नी थोड़ा सो। बोलो। हाँ, तो यार, बहुत जोर की बाजे रूपनाथ। हाँ। तो ए, मने या बता। हाँ। ए थे आप ही बनाओ के? ए, बिल्कुल, आप तैयार हुए चौधरी। आप सुण्यो कोनी के सै सपेरा, सांप की और सग लगे के? तो वो बुग चुग अर आ बीण। ओ तुम्बो होवे, तुम्बो। तुम्बो, तुम्बो। अच्छा, अच्छा। हाँ, ए चौधरी, जोगी बिना कुण बना सके? रूपनाथ देख, तुम्बो खारो है, आ तो मीठी बाजे। हाँ, मीठी बाजे। हाँ, खारो तुम्बो मीठी बेल, बा कविता याद आ गई है नी। ए म्हारे गुरुजी इटली गेड़ा है। अच्छा, राम राम जी। मैं कहूँ बड़ी अच्छी बीण बजा, क्लासिकल है ऐसी। दादा, एक थोड़ी सी यहाँ सुर ल्यो नी थोड़ो सो। अरे क्या बात है, क्या बात है। वाह जी वाह गुरु जी। हाँ, मैं कहूँ चौधरी रस घोळ दे कानां मां। तो तू ही, अच्छा, चक्कर टीप टक। अब तने मैं असली चीज हूँ मिलाऊं के म्हारे गुरु, म्हारे परम पिता परमेश्वर हूँ, हैं? मिला। आ, अठे बैठ, अठे बैठ चौधरी। अब प्रधान जी, आइयो, आइयो, आपणे थोड़ो सो राजा हूँ मिलाइयो है ना। राजा हूँ मिला दियो है ना। ओह नो! अरे, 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 चौधरी, ये ना करे। यार, वो के दिखावे, ड्रामो, मजाक है? अरे चौधरी, वो म्हारा नागराजा है यार, शंकर भगवान को अवतार है चौधरी। खाजे यार, इने म्हे पाळां बच्चा ताई। ए, मने डर लागे यार। अरे चौधरी, कोई नहीं डर, अपना आप थोड़ा सा पकड़, यहाँ तेरी फोटो खिंचावां, वीडियो बनावांगा। के पकड़ूं, आ बीण है, वो तो सांप है। अरे मरनो है पकड़ के। अरे कोई नहीं, ए देखा प्रधान, थोड़ा सा आगे। अरे वो देख ठीक है। प्रधान जी, थोड़ा सा ले आइयो। बंद करा यार, मने डर लागे। मोटो चौधरी है। हैं, वो खेलण जाण लाग रियो चौधरी, बिंगे शाम ने फुटबॉल खेलण को टाइम हो गयो। तू ही खेलिया ही सा, मैं, तू इने बंद करा, मने डर लागे। तो अरे तो चौधरी, सांप को काम तो खाणो ही होवे। वो छेड़े नी चौधरी, इंगे ऊपर पग रखे, इन पर दाब रखे, जद ओ के जंप मार के डंक मारे। अरे खाजे को इन्ना हो जा। अरे चौधरी, कोई नहीं खावे चौधरी, थोड़ा सा ये गळ में घाली जी, शंकर भगवान घाले। आजा चौधरी यार। कामी मेरे गळ में घाले, जीवता क्यों फांसी घाले तू? तो आज, अरे यार चौधरी, कोई नहीं खावे यार। तो ना, ना यार, वो बंद कर दे, मने डर लागे। चल, इना फिर, इना, इना, इना आपणे, चलो प्रधान जी। ये हमारे कुल देवता है, कुल देवता। मैं चलो, मैं उरी हाथ जोड़ लिया भैया, इने बंद कर दे। तो वो आपणो माणियो कई करे, सांप दिखा दे। हाँ। तो तू दिखावे कोनी। अरे तो चौधरी, वो अलाउ कोनी नी सरकार की तरफ हूँ दिखाणो यार, वो तो कुदरती अठे जंगल में लाद गयो, फिरे हो जन्म को जीव ने दूध पिला के छोड़ देंगा जंगल में। वो माणिया को शौक पूरो कर, ला इने पैक करके घाल चौधरी का। अरे नहीं, नहीं, ए, मैं कोनी ले जाऊंगा इने। अरे भी माणिया ने दिखा दे, टाबर राजी हो जाएगो यार। तू ही लिया ही कदे। तो फिर इयां कर नी, सुण नी, एक काम करो आपणे। अब भाई चौधरी है, इंगे नाथ, इंगे गळ में घाल के वीडियो बना लियो आपणे। अरे ओए तेरा, और अरे इंगो तो दिमाग खराब है, तने बताऊं मैं। इने दवाई दिराओ, पहली थे दियो इने दवाई डिप्रेशन वाली। ओ मर। देखो, मैं सारी द्यां, कई चीज की ले लो, हर चीज की दवाई द्यां। गठिया बाय हो, रेंगड़ बाय, रिड़िया बाय, गैस, तेजाब, शुगर, पथरी, बवासीर, निजला, मिर्गी, दौरा, झटका, अधरंग, डिप्रेशन, डिस्क की प्रॉब्लम, मोटापे का रोग, रोग तो किया है, कोई भी रोग हो, नाड़ी पकड़ रे बीमारी बताऊं और बीको इलाज भी बताऊं। अच्छा, अब एक काम करो, मेरी बात सुनो चौधरी। अरे मैं तो कोई काम जाओ यार। किन्ने? असल में। के तैयारी के पकड़ी अरे आज? म्हारे के है, भतीजे को ब्याह है। अच्छा। और बठे है नी, मैं तो कोई डीजे करण जाओ असल में तो। अच्छा, वो भतीजो वो थारे वो एक नेतागिरी करे करे, वो भरत बेनीवाल, बिंगा नानिया को ब्याह है, जिक्र करियो फोन पर। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। तो मैं कोई डीजे ही ना बतायो जद मैं। अरे चौधरी यार, खटे डीजे के चक्करां में पड़ रहे हो, कंप्यूटर की आवाज वे, टिक चिक, चिक चिक, धिक झिक, दिमाग खराब हुए। ए बीण पार्टी बुलाया करो, देसी म्यूजिक, आपणो हिंदुआं को कल्चर है। ओ देखो भगवान, कोनी, एक सुणा द्यां के धुन फिर चौधरी ने, हैं? चौधरी ने सुणा दियो धुन फिर। प्रधान जी, आओ थे इन्ने बैठो अठे। अरे काका बचीड़नाथ। हाँ बेटा। ओ आपणे देखो पुंगी को उस्ताद, हाँ, पूरे हिंदुस्तान, इंडिया हूँ बाहर गेड़ो। हाँ। थोड़ी सिफारिश करो नी, वो सुणा दी नी, वो फिरकी वाली। हाँ, इटली तक जाई आयो। हाँ। मैं कहूँ, हाँ। सह चन्नण हो जाओ काम।